लेकिन हम बता देते हैं सुना ओकरो कहीं ना कहीं सेटिंग होइए गई होई तो वो तरह से के ये चलते सेटिंग हो गई ना कि हम हमार खुद 10 को सेटिंग ऑलरेडी सुनी दीपिका जी आपके हम जब देखिला आपके देखिला तो आपके चेहरा में ना हमरा एगो अलग चेहरा देखी हमरा चेहरा हमार बात सुनी रौरा चेहरा के चाहत हो के चाहत हो कि जब महाराज से में हारी लड़े तब तब तो है बात हो गई कि मरद की जात बड़ा होला छुछुना आपन में हो चाहे कतनो भी सुना आप दसरा रे कोठी हर करी दीपिका जी जब आप सीता नहीं है तो हम राम क्यों बने? बिल्कुल सही बात बोल रहे हैं सही बात। और हमेशा अगर आप सीता हैं तो आपको राम ही मिलेंगे। बिल्कुल यही से तो कहत है हम जब महाराज से में हारी यही से कहत है कि रौरा भी सेटिंग में चल जाए। मान ली कि रौरो जेकरा से करत हो कोई सेटिंग में हो गइल लो केहू केहू खातिर बैठल रहेला। अच्छा रौर पूरा हो गइल त हमरा अगुआ करत नहीं रहुआ ना ना हमर केहू से सेटिंग के भैया सुनी हम रौरा खातिर कहत हनी बात कि अब का मतलब बाई रुआई के कि अमर में उठी बसगा उलैया कह दिया कि हम बनियो से न भाई कि हम बनियो के न भाई दिल लगाई तो अब का मतलब बाई रोबाई तो अमर में उठी बसगा सुना इहे लाइन में उनका खातिर एगो लाइन याद हो तो सुना दी अरे कि चूड़ा लगा के चाचा दिल बड़े अरे गाओ चल मत बारिश वाली भैया